वापडा हाइड्रो वर्कर्स यूनियन सब डिवीज़न पारां सेप्को जी निजकारी खिलाफ मुख्तलिफ शहरन में एहतजाजी मुज़ाहरा किया विया। शहीद बेनज़ीराबाद के वापडा मुलाजिम पारां शेर मोहम्मद निज़ामानी, सरवर लाशारी, अनवर हुसैन चांडियो, अली असगर खासकेली, मीर मोहम्मद लखमीर, सरफराज मेमण ऐं ॿियनि जी अॻवानी में ओल्ड पावर हाउस पुराने नवाब शाह खां रैली कढी वई। समारोह में वाइस चेयरमैन मोहम्मद साले चांडियो, जनरल सेक्रेटरी नवीद कायम खानी, हक नवाज खासकेली, इरशाद कुरैशी, मोहम्मद रऊफ आराई ऐं ॿियनि जी अॻवानी में वापडा ऑफिस खां प्रेस क्लब ताईं रैली कढी वई। उबावड़ो में चेयरमैन गुलाम अकबर रिंद, जनरल सेक्रेटरी हाजी जावेद हुसैन मलिक, जाहिद हुसैन बुहड़, मोहम्मद आसिफ लगारी, मोहम्मद जमान बुहड़ ऐं ॿियनि जी अॻवानी में मुज़ाहरो कयो वियो। ॾहकी में चेयरमैन सलीम समेजो, फरहाद भुट्टो ऐं जानी उस्मान जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहरो कयो वियो। इन मौके ते सेप्को मुलाज़िमनि कम छॾ हड़ताल करे ऑफिसनि जी तालाबंदी करे मेन गेट आॾो धरणो पिणायो ऐं सेप्को जी निजकारी ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी पिणु कई। मिरापुर में यूनियन अॻवान ज़ुल्फ़कार लांगो, जान मोहम्मद कुंदर, रियाज़ राजपर, ज़ुल्फ़कार सहतो ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाज कयो वियो। एहतजाज कंदड़ अॻवाननि जो चवणु हो त सेप्को खे खानगाइण वारो अमल मज़दूर दुश्मनी ते ॿधल आहे, जंहिंसां केतिराई मज़दूर बेरोज़गार थी वेंदा। हू कंहिं बि रीति इदारे खे खानगाइण जे हक़ में न आहिनि। हुननि मुताबिक़ त फौरी तौर ते सेप्को जी निजकारी जो फ़ैसिलो वापसि वरितो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk